अज्ज में गल्ल करगी चिंता कन्नै फिकर तो दूर चलन दी। कुसै बंदे गी एह् जरा बी पसंद आया ऐ? हां, लेकिन किन्ने हन जिन्हां दी जिंदगी च कुछ एहो जेहा ऐ जिदे बारे च फिकर होई दी ऐ? जे तुस ओहो जेहा नेईं करने दी ठानी तां केई लोक करदे हन, जे अज्ज एहो जेहा नेईं होया तां कल कुछ होंग जां अगले दिन कुछ होर। एह् कोई नकारात्मक सोच नेईं ऐ, एह् तां बस जीवन दी असलियत ऐ। पता नेईं लगदा कि साकी रस्ते च केह् मिलंग, पर जानदे आं कि साकी डर च नेईं जीना चाहिदा, कि'यां कि ओह् साढ़ी तरफ हन। मेरा बचपन च कुछ इन्ना खराब होया कि में हर पल एह् सोचदी ही कि कुछ बुरा होने आह्ला ऐ। नीति वचन 15:15 गलांदा ऐ कि दुखियां दे सारे दिन दुख आह्ले ही रैंह्दे हन, कन्नै शायद उस गल्ल दा इंतजार बी रैंह्दा ऐ। पर उसदी बजाए में एह् सिक्खेआ कि जीवन च भले दी उम्मीद करां, कन्नै उद्देश कन्नै उम्मीद करो। अपने विचारां गी आपूं चुनो। तुं'दे दमाग च जेह्ड़ा होएआ, बस ओही निं सोचो। तुसां गलत गल्लां गी कड्ढी के स्हेई गल्लां गी सोचो। कन्नै सोच कन्नै ही फिकर शुरू होंदी ऐ। भरोसा हमेशा दिलै कन्नै शुरू होंदा ऐ। एह् प्रभु दा तोहफा ऐ, जेह्ड़ा सारे जरिए निकलदा ऐ। स्हेई गल्लां सोचने कन्नै, बोलने तो कन्नै जिसलै कोई मुश्किल होंदी ऐ, तां असां शैतान दी चाह् जि'यां करियै, उसदी चिंता कन्नै फिकर करदे होए, उसगी समझने दी कोशिश करियै, चिंता, फिकर, बैह्स जिंदगी दियां तिन्न बड्डियां यातनावां हन, जां फिर असां प्रभु दे मताबक करी सकदे हन। असां उन्हां पर यकीन दा फैसला करदे आं। प्यार कन्नै यकीन करके, प्रभु दी प्रतिज्ञा याद करिके, एह् सोची कन्नै कि जिंदगी च फिकर होंदी ऐ, पर रूहानी कताब सखांदी ऐ कि साढ़ियां गल्लां गी प्रभु पर छड़ना, कि'यां कि ओह् देख-रेख करंग। हर बारी घरै च समस्या होने पर डेव अल इक जवाब हा। डेव कन्नै मेरे ब्याह् होए 44 साल होई गे हन। उन्हां 44 साल्लां च समस्या आस्तै डेव अल इक जवाब ऐ। मिगी डेव तो उसदी राय पुच्छने दी लोड़ नेईं, कि'यां कि में जवाब जानदी आं। जे समस्या मेरी ऐ, कन्नै डेव तो ओह्दे बारे पुच्छदी आं, तां मिगी पता ऐ कि जवाब केह् होंग। ओह् जेह्ड़ा जवाब दिंदे हन, उसदे अलावा कोई होर जवाब चाहिदा होए, तां में कुसै होर गी पुच्छगी। कि'यां कि डेव हमेशा गलांदे हन, "अपनी फिकर छड़ो, अपनी परवाह छड्डो।" छड्डी दो मतलब, जानदे ओ, मतलब उछालना जां सुट्टना। तां लगदा ऐ कि साकी फिकर कन्नै चिंता ढाने आस्तै थोह्ड़ा आक्रामक होना पौंदा ऐ। कन्नै शायद तुस शैतानै गी थोह्ड़ी बकवास झेला दे ओ, तां ज्यादा आक्रामक होना पौंग। कदें-कदार आक्रामक मसीह होना स्हेई ऐ। जे न्हेरे दे राज दे प्रति आक्रामक होए दे पवित्र कताबां दे मताबक प्रभु दे राज्य च हिंसा स्हेई ऐ, पर हिंसक उसी जबरदस्ती लैंदे हन। तां अज्ज में तुसें गी स्हेई तरीके तो हिंसक होने दी अनुमति दिंदी आं। फिरी गलाओ, "में कदें निं डुबगा फिकर कन्नै, डर कन्नै, चिंता च, कन्नै हर तरीके दी यातना च कदी बी।" ओह् नरक दी अग्ग ऐ शैतान दी तरफ तो। कन्नै यीशु ने जेह्ड़ा मरी के दित्ता ऐ, उसगी शैतान गी चोरने निं दिंगा। जे तुस ओहो जेहा निं कीता, जे तुसां ओहो जेहा निं कीता, तां ओह् तुसां तो चोरदा ही रैंह्ग, कि'यां कि चाहे मेरा यकीन, ओह् तुं'दे कम्म निं आंग। जिल्ले तक यकीन निं करदे, असां निष्क्रिय निं होई सकदे। बेकार लोक कुछ खरा तां चांह्दे हन, पर ओह् उसदे होने दा इंतजार ही करदे रैंह्दे हन। उन्हां गी उम्मीद तां ऐ, पर रीढ़ दी हड्डी निं ऐ। ओह् कुसै कन्नै समस्या सुलझाने दी सोचे दे अलावा कदें कुछ निं करदे। आत्मिक लड़ाई पर कोई खरी कताब पढ़ना स्हेई होंग, कि'यां कि याद ऐ कि दुश्मन आस्तै आक्रामक रैह्ना होंग। एह् उम्मीद ना करो कि ओह् तुसां गी छड़ी देंगा। ओह् तुसां ते नफरत करदा ऐ। प्रभु कन्नै तुसां दा चलना उसी पसंद निं ऐ। ओह् तुसां दी कोई बी उन्नति पसंद निं करदा। जे तुसां मसीह बनने दी कोशिश करो, तां ओह् तुसां गी परेशान मसीह दिक्खना चांह्दा ऐ। तां कोई बी तुसां गी कन्नै तुसां दी चीजां गी पसंद निं करदा ऐ। में गलाया, कोई बी तुसां गी कन्नै तुसां दी चीजां गी पसंद निं करदा। आमीन। खैर, चिंता समस्या दिखदी ऐ, पर प्रभु की निं दिखदी? मिगी निं लगदा कि समस्या दिक्खना गलत ऐ। सच्च एह् ऐ कि समस्या गी सिद्धे ही दिक्खना चाहिदा ऐ, कन्नै प्रभु दे रिश्ते अग्गें ओह् कुत्थै ऐ, एह् बी उन्हां गी दस्सना होंग। चिंता समस्या दिखदी ऐ, पर यकीन प्रभु गी दिखदा ऐ, जेह्ड़े समस्या गी सुलझांदे हन। दिक्खो, आ रोमियो 4:18 कन्नै बस एह् गलाओ कि खैर, जानदे ओ, में चिंता च आं। में बस फिकरमंद आं, मिगी अपने बच्चेआं दी फिकर ऐ। जिसलै ओह् रातीं निकलदे हन तां कुछ अपने बच्चेआं दी फिकर निं करदे। में तां अपने बच्चेआं दी फिकर निं करदी, सौंदी आं। कि'यां कि जानदे ओ कि ओह् जेह्ड़ा बी करंग, उं'दी फिकर करियै उसी तुसी रोकी निं सकदे। प्रार्थना करो, प्रभु पर यकीन करो, फिर तुसां सोने चली जाओ। रोमियो 4:18-19, हताशा च बी उम्मीद रक्खी के यकीन कीता कि इस आस्तै उस बच्चे दे मताबक तेरा वंश एहो जेहा होंग, ओह् काफी जातियां दा प्यो होए। पर उत्थै इक समस्या ही, अब्राहम कन्नै ओह्दी बीवी सारा दोवें बजुर्ग हे, काफी बजुर्ग, जि'यां 90 कन्नै 100 साल, कन्नै सारा दे गर्भ दी मरी होई दशा जानी के बी ओह् होया जिसी असां जिंदगी दा बदलाव गलांदे हन, कन्नै अब्राहम बी बच्चे दा प्यो बनन दे काबल निं हा। तां उं'दी दशा च कुछ मुमकिन ही नहा। कन्नै वचन 18 गलांदा ऐ, अपनी मरी होई दशा गी जानी के बी अब्राहम भरोसे च कमजोर निं होया। ओह् यकीन च कमजोर निं होया, पर आपूं गी दिक्खी के गलाया कि एह् तां नामुमकिन जेहा लगदा ऐ। पता निं इ'यां होंग कि नेईं होंग, सारा दी तरफ दिक्खी के बी गलाया, मुश्किल ऐ, नामुमकिन, मुश्किल। कन्नै ओह् जेह्ड़ा 100 साल दा हा, अपने मरे होए शरीर दी हालत कन्नै सारा दे गर्भ दी मरी होई हालत जानी के बी यकीन च कमजोर निं होया, कन्नै ना अविश्वासी होई के उन्नै प्रभु दी प्रतिज्ञा पर शक कीता, पर यकीन कन्नै प्रभु दी महिमा कीती। में इब्राहिम दी क्हानी दी मिसाल दिंदी आं, कि'यां कि उस दी समस्या बहुत ज्यादा बड्डी ही, हालात नामुमकिन हे, फिरी बी उन्नी समस्या तो अग्गें सोचेआ, उन्नी समस्या दी फिकर निं कीती, ओह् प्रभु दी प्रतिज्ञा पर टिकेआ रेहा। कन्नै एही तां साकी करना ऐ। कन्नै तुं'दे अग्गें हुन जेह्ड़े बी हालात हन, चाहे ओह् तुं'दे बच्चेआं दी गल्ल होए जां तुं'दे ब्याह् जां आर्थिक हालात, जां तुसां सोचो कि तुसां गुजरे होए दिनां तो उभरी निं सकदे, जां तुसां कुसै लत कन्नै लड़ा दे ओ, जां कुसै एहो जे पाप च जेह्ड़ा तुसां कन्नै चिपकेआ रैंह्दा चांह्दा ऐ, ओह् जरा बी होए, एह् जानी लो कि प्रभु तुं'दी कुसै बी बड़ी समस्या तो म्हान हन, कन्नै तुसां गी फिकर करन दी बिल्कुल लोड़ निं ऐ, कि'यां कि जिसलै प्रार्थना करो, उसदे बाद फिकर करो, तां फिकर प्रार्थना गी खत्म करी दिंदी ऐ। तुसां गी फिकर दे बजाए प्रार्थना करनी चाहिदी ऐ। इसगी तुसां फिकर कन्नै निं करदे। फिकर दी जगह तुसां एह् करदे हन कि में एह् गल्ल तुं'दे गी समझाना चांह्दी आं, पैह्ले प्रार्थना करो, फिरी फिकर। तां मूंह कन्नै गलाए दे हन कि असां प्रभु पर निर्भर हन, पर अपने कम्मां कन्नै गलाए दे हन कि साकी यकीन निं ऐ कि प्रभु मदद करंग, तां फिकर करदे होए दूजी योजना बनाई लैंदे हन कि शायद ओह् ना होए तां। हुन में फिकर समझदी आं, कि'यां कि फिकर तो काफी परेशान ही, कि'यां कि मिगी खास तौर पर बैत तो समस्या थी। यकीन प्रभु गी दिखदा ऐ, कन्नै भरोसा जानदा ऐ। जानदे ओ, यकीन प्रभु गी दिखदा ऐ, पर ओह् उन्हां गी साढ़ी अक्खां तो निं दिखदा, ओह् प्रभु दे दिल कन्नै दिखदा ऐ। पवित्र कताब गलांदी ऐ, इब्रानियों 11:6, कन्नै यकीन बगैर उसी खुश करना मुमकिन नेईं ऐ, कि'यां कि प्रभु अल आने आलेआं गी यकीन करना चाहिदा ऐ कि ओह् हैन। में 1 मिंट आस्तै इत्थै रुकना चाह्न्नी आं। यकीन करना केह् होंदा ऐ? बस इन्ना नेईं कि ओह् उत्थै हन, असमानै उप्पर, पर जानदे ओ कि ओह् इत्थै हन। इस्सै बेल्ले प्रभु इत्थै हन, इत्थै इस्सै बेल्ले प्रभु इत्थै ही हन, बिल्कुल इत्थै। कन्नै जिसलै तुसां इमारत छड़दे ओ, कार तक जंदे ओ, ओह् कन्नै हन। कन्नै जिसलै तुसां घर जंदे ओ, ओह् घरै च तुं'दे कन्नै हन। जिसलै तुस लेटे होंदे ओ, तां ओह् उत्थै हन। जिसलै तुस जागदे ओ, थुआढ़े कन्नै हन। कन्नै सवेरे जिसलै तुस लौटदे ओ, तां उत्थै हन। कन्नै रूह दे रूप च हैरानजनक एह् ऐ कि ओह् असां सारेआं दे अंदर हन। हर बेल्लै ओह् साकी निं छड़दे, ना ही भुलदे हन। ओह् महान हन, जि'यां कि में आं। ओह् महान हन, जि'यां कि में हां। कन्नै अज्ज में होटल दे कमरे च सोचा दी ही, जानदे ओ, में उस पर ध्यान लगाने आस्तै 1 जां 2 हफ्ते दा वक्त लैना चांह्दी हां, पर हर रोज बस केई बारी रुकी के गलाओ, "प्रभु इत्थै हन।" इस मकसद च कोई मेरे कन्नै रैह्ना चांह्दा ऐ? तुसां घट्ट तो घट्ट 10 बारी रुकी के जोरे ने एह् कैं निं गलांदे कि, "प्रभु इत्थै हैन। प्रभु इत्थै हैन। पिछली राती असां डरे दी गल्ल कीती, कन्नै रूहानी कताब च हर जगह दित्ता ऐ कि डरो निं। कैं? बस इक कारण ऐ, कि'यां कि कन्नै में हां। जानने दी लोड़ निं ऐ कि प्रभु कि'यां करंग, पनी कदों करंग। बस इन्ना ही जानना ऐ कि ओह् हैन, कन्नै उं'दे आह्ली इक योजना ऐ, कन्नै स्हेई समें पर, असां दे समें पर निं, बल्कि इक स्हेई समें पर प्रभु उस योजना पर कम्म करगे। सच तां एह् ऐ कि में तुसें गी दस्सना चांह्दी आं कि प्रभु तुं'दे जीवन दी बनाई करदे हन उस तरीके कन्नै जेह्ड़ा मसूस निं हुंदा, ना दिखदा ऐ, ना ही समझ औंदा ऐ, पर ओह् तुं'दे जीवन गी बनाए करदे हन, ओह् उस च कम्म करे करदे हन। जिंदगी च जेह्ड़ा चले दा ऐ, चाहे स्हेई ना लग्गे, जेहो जेहा बी प्रभु कम्म करे दे हन, जिसलै असां हर चीज तो गुजरदे हन, साकी अपनी आवाज चुक्की के गलाना ऐ, "प्रभु, भरोसा ऐ, तुसां जिंदगी च कम्म करे करदे ओ मेरी। में कुछ खरा चांह्दा आं।" निर्गमन 3:9-14। ओ सुन, हुन इस्राएलियों की चीख मिकी सुनाई पेई ऐ, कन्नै मिस्रियां दा उन्हां पर हनेर करना बी मिकी दिखाई दित्ता ऐ। इस आस्तै ना ओह् मूसा कन्नै गलांदे हन, "में तुसां गी फिरौन अल भेजदा हां, तू मेरी इस्राएली जनता गी मिस्र तो कड्ढी लेआए।" तां एह् इक दूई क्हानी ऐ, पर में दिलचस्प ऐ। जिसलै इस्राएली प्रभु गी सद्दे करदे हे, प्रभु गी एहो जेहा बंदा तोपना हा जिसगी त्यार करियै उन्हां गी उद्धार दे रस्ते पर लेआई सकदा हा। हर बारी कोई मदद दी प्रार्थना करो, प्रभु कुसै गी तोपे करदे हन। शायद तुसां दी भीड़ च जां कुसै इक्के गी जेह्ड़ा टीवी दिक्खे दे हन, जिस पर मदद आस्तै कम्म करना चांह्दे हन। प्रभु मनुक्ख तो अलग कम्म निं करदे, मनुक्ख कन्नै ही करदे हन। असां साथी हन, प्रभु दे साथी। तां एह् कमाल दी गल्ल ऐ ना? ओह् मेरे तो खुश खबरां दा प्रचार कैं करांदे हन जां मिगी खुश खबरां गलाने आस्तै कैं गलांदे हन? उ'नें मिगी इसदा हिस्सा कैं बनाया? ओह् सुर्गदूतां दे जरिए बी तां ओहो जेहा करवाई सकदे हे, पर ओह् लोकां पर कम्म करदे हन। तां मूसा ने प्रभु गी पुच्छेआ, "में कु'न आं जेह्ड़ा फिरौन अल जावां कन्नै इस्राएलियां गी मिस्र तो कड्ढी के लेआवां?" कन्नै उन्नी गलाया, "पक्का, में तेरे कन्नै रैंह्ग। कन्नै एह् कि में तेरा भेजने आह्ला आं, तेरे आस्तै एह् चिन्ह होंग।" प्रभु ने साकी भेजेआ ऐ, ओह्दा चिन्ह ऐ कि ओह् कन्नै हन। खुश खबरां दे प्रचार च जानदी आं कि प्रभु कन्नै हन। में जानदी आं कि मिगी ओह् निं दिखदे, शायद मिगी मसूस निं हुंदा जि'यां साकी एहसास होए करदा ऐ, पर मिगी लगदा ऐ कि प्रभु जे नेईं करदे तां ओहो जेहा निं होना मुश्किल हा। कन्नै प्रभु हर हालात च कन्नै हन, तुसां कुछ मुश्किल हालातां च होंग, पर ओह्दे जीवन च बी तुसां सुखी ओ। शांति कन्नै उम्मीद ऐ, कन्नै प्रभु साकी दिंदे हन। प्रभु तुं'दे कन्नै हन, तुसां समस्या तो घिरे ओ, इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् नेईं हन। प्रभु तुं'दे कन्नै हन। जिसलै तुसां उन्हां लोकां गी मिस्र तो कड्ढी चुके हे, तां तुस पर प्हाड़ पर प्रभु दी उपासना करगे। मूसा ना प्रभु गी पुच्छेआ, "जिसलै में इस्राएलियां अल जाइके उन्हां गी आखां कि तुं'दे पितरां ने प्रभु ने मिगी तुं'दे अल भेजेआ ऐ, तां ओह् मिगी पुच्छदे हन कि उसदा नांऽ केह् ऐ, तां में उन्हां गी केह् दस्सां?" प्रभु दी सफाई मिगी पसंद आई। ओह् तुसें गी ज्यादा जानकारी निं दिंदे। कन्नै प्रभु ने मूसा गी गलाया, "में जेह्ड़ा हां, सो हां, कन्नै होई रैंह्ग।" फिरी प्रभु ने मूसा गी गलाया, "तुसां इस्राएलियां गी आखो, में आं ते में हल्ले इत्थै आं, में जेह्ड़ा सारी जगह आं, हर बेल्लै सारेआं गी दिखदा होएआ, बंदेआं दे जीवन कन्नै जुड़ेआ होएआ हां। हल्ले इस बेल्लै पाप च रैह्ने आह्ले लोकां दा पीछा करने कन्नै अप्पू कन्नै उं'दा रिश्ता जोड़ने आस्तै मनाना, तुसें गी कदें सोचना चाहिदा ऐ उन्हां जगहां दे बारे च जित्थै प्रभु पिच्छे लग्गे दे हे, तुसां दे जागने तो पैह्लां। चलो, छड्डो हुन एह्, में ही आं। में हां निं, ना ही में रैंह्ग। उन्हां कदें निं गलाया कि में महान आं जां पैह्ले हा। उन्हां निं गलाया, उन्हां नेईं गलाया, "में महान आं, में हां, में रैंह्ग।" उन्हां गलाया, "में आं ओह् महान, में आं, हुन आं।" ओह् कल च हे, कि'यां कि उत्थै कल तां था, पर ओह् फिरी में आं, पर हुन कल दा दिन खत्म होएआ, इस कन्नै हुन साढ़ा भला निं होंग। उत्थै वापस जाई के दिक्खना, कल्लै दी फिकर करना, कि'यां कि प्रभु करी चुके हन। आने आह्ले कल गी पुज्जने च बी कन्नै उसगी समझने तो कोई भला निं होंग, कि'यां कि ओह् हल्ले तक उत्थै निं पुज्जे हन। असां जानदे आं कि प्रभु उत्थै हन, प्रभु जित्थै हन, उत्थै वक्त निं ऐ। पर में साढ़ी गल्ल करे करदी आं। ओह् उत्थै हन, इस वक्त साढ़े आस्तै, साढ़े कन्नै, असां गुजरे होए कन्नै आने आह्ले कल च वक्त बर्बाद निं करदे, तां प्रभु साढ़ी जरूरत दी सारी जानकारी देंगे अज्ज आस्तै नेतृत्व कन्नै निर्देशन करने च। पर एह् सारा कुछ साकी मकसद दे लेई करना होंग। में गलाया कि सारा कुछ साकी मकसद लेई करना होंग, कि'यां कि शैतान उसी असां तो चुराना चांह्दा ऐ। एह् सोचना हैरानजनक गल्ल होंग कि मिगी जेह्ड़ा हल्ले करे दा हा, उस तो ज्यादा सोचने दी लोड़ नेईं ऐ। मेरा कोई होर सरोकार बी नेईं ऐ। जे में पिछले साल दे कैलेंडर गी दिक्खां, जे में पिछले 30 सालां दे कैलेंडरां गी दिक्खां, तां में कि'यां मनुक्ख गी मुमकिन ऐ ओहो जेहा करी सकना? कि'यां? जे में इक साल पैह्ले दे कैलेंडर गी दिक्खां, तां में जि'यां एह् सब में कीता हा, कन्नै फिरी बी, जानदे ओ कि असल च एह् कोई बड़ी बड्डी गल्ल निं ही, कि'यां कि तुसें इक कम्म इक ही बारी च करदे ओ। प्रभु तुं'दी जरूरत पूरी करदे हन। मिगी यकीन ऐ कि केइयां गी एह्दा जवाब चाहिदा ऐ, पर ओह् तुं'दे अल निं ऐ। पर जानदे ओ कि प्रभु च यकीन दस्सने दा बड़ा गै तरीका ऐ कि ओह्दे बारे च फिकर निं करना। उस सोच गी पूरी तरीके ने टालना, कन्नै हर बारी गल्ल दमाग च आए, बस गलाओ, "पता निं कि में केह् करंग," पर प्रभु जानदे हन कि में केह् करंग। ओह् सब जानदे हन। तुसी एह् गल्ल दमागे तो बिल्कुल कड्ढी दो कि तुस केह् करंग, क्योंकि प्रभु जानदे हन। तां असां प्रभु दे चमत्कार दे इलाके च पुजदे हां, जिसलै ओह् हद तो ज्यादा, काफी मात्रा च, कन्नै सब तो अग्गें ओह् करदे हन जिन्नी साढ़ी जरूरत ऐ। प्रभु ने तुं'दे जीवन च जेह्ड़ा कीता ऐ, उसदी हैरानजनक गवाही कई देंगे। कन्नै प्रभु तुसां गी लेआए हन कुछ एहो जेही कुछ जगह तो कि कोई इत्थै तुं'दे बचने दी उम्मीद निं करदा। कन्नै असल च में आपूं गवाही देई सकनी आं, में तुसां गी पुछदी आं कि प्रभु दा आदर निं करदे, उं'दी प्रतिज्ञावां बस कुछ खास लोकां आस्तै निं हन, ओह् तुं'दे आस्तै हन, तुसां चों हर इक आस्तै। प्रभु दी प्रतिज्ञावां तुं'दे आस्तै हन। प्रभु तुसां कन्नै प्यार करदे हन, कन्नै खरी योजना बनाई रखी ऐ उन्हां ने तुं'दे लेई, कन्नै तुसां गी खड़ोई के दुश्मन गी चुप रहने के आस्तै गलाना ऐ, आपूं कन्नै झूठ निं बोलना, कन्नै प्रभु च यकीन रखना ऐ। तुसां गी अपने उप्पर पूरा यकीन रखना ऐ। मत्ती 14:26, तुसां गी यकीन दी लड़ाई जित्तनी ऐ, जेह्ड़ा ज्यादा उग्र होई, इकदम स्हेई। केइयां ने उग्र होने दी गलत प्रैक्टिस कीती ऐ, में तां कीती ही। हुन दुश्मन कन्नै सुच्ची उग्रता छड़ो, कन्नै गलाओ, "नेईं, नेईं, नेईं।" में हर मोड़ पर केह् करंग, इसदे बारे च समझने दी जीवन गी बर्बाद ना करो। प्रभु कंट्रोल च हन, में निं। तुसां आपूं कन्नै गल्ल करे करदे ओ, घट्ट तो घट्ट कुछ समझने दी, स्यानेपन दी गल्ल करो। वचन 25, मत्ती 14:25, कन्नै ओह् रात दे चौथे पैह्र 3 कन्नै 6 दे बिच सवेरे यीशु हुंदे अल आया, झीले पर चलदे होए। चेले उसी झील पर चलदे होए दिक्खी के घबराई गे, कन्नै आखन लगे, "ऐ, ओह् रूह ऐ!" कन्नै डरे दे मारे चिक्खने लगे। यीशु ने इकदम उन्हां कन्नै गल्ल कीती, कन्नै गलाया, "हिम्मत रक्खो, में आं।" मिगी एह् पसंद ऐ। किन्ना घट्ट बोलेआ कन्नै किन्ना ज्यादा गलाया। किन्ने लोक उस सैंटेंस गी समझदे हन कि में आं? दुनिया च ज्यादातर गी एह् समझना ही निं आंदा, पर मसीह यीशु पर यकीन करने आह्ले असां इसगी समझी जांग। ओह् इस वक्त इत्थै हन कन्नै इस हालत च देख लेख करे करदे हन। तुसां गी फिकर दी लोड़ निं ऐ। तुं'दी समस्या ऐ तां प्रभु इक जां दो गल्ल करगे, ओह् समस्या गी मिटाई देंगे। जेह्ड़ी साढ़ी प्राथमिकता होंग, हमेशा असां इक गल्ल एहो जेही सोचदे आं जिस तो कोई संतोष निं मिलदा, ओह् तुं'दी समस्या ढाई देंगे जां तुसां गी ताकत देंगे समस्या गी झेलने दी। हुन साकी झेलने आह्ला हिस्सा पसंद निं आंदा। जिल्ले तक तुसां प्रभु कन्नै चली के भरोसे दे मोड़ पर निं आंदे, जिल्ले तुसां गी मिली जाए जां तुसां गी संतोष होई जाए, तुं'दा सफर काफी मुश्किल होंग, कि'यां के सारी परेशानी करने आह्लियां चीजां गी प्रभु खत्म करी दिंदे हन, जेह्ड़ी तंग करदियां हन जां मुश्कल हन। उसदे बाद ही तुसां खुश होई पांग, तां तुसां पूरे जीवन लड़ी सकदे ओ। पर में तुसां गी गलानी आं, जे तुसां गलाई सको, "प्रभु जानदा ऐ, तुसां इक-दो चीजां करंग, तुसां इसगी जां तां मिटाई देंगे, जां लेई जांगे, जां मिगी इस कन्नै निपटने दी ताकत देंगे। कन्नै जे असां उसदा फैसला प्रभु गी लैने दा यकीन करिए, कि'यां कि ओह् साकी उसी झेलने देंगे, तां उं'दा कोई मकसद ऐ। एहो जेहा कोई चाहिदा ऐ जिस तो असां उत्थों निकली जाइए। केह् सुनेआ तुसां? एहो जेहा कुछ चाहिदा ऐ जिस तो असां उत्थों निकली सकिए। में जानदी आं कि तुसां खरा निं लगंग, पर मिगी पत्थर मारो, कि'यां कि तुस सोचे करदे होंग जे तुसां मिगी एह् दस्सा दे ओ कि में जिस कन्नै गुजरे दा हां, उस कन्नै मेरा ही भला होंग। लेडी, में एहो जेही गल्ल निं सुनना चांह्दा। खैर, बुरा ना मन्नो, में बस इन्ना ही गलांगी कि फिरी दुखी होने दे रस्ते पर बधदे र'वो। कि'यां कि प्रभु पर यकीन ना होए तां तुसां दुखी रैंह्ग। तुं'दे अल एही चारा ऐ। पर प्रभु पर यकीन शानदार ऐ, इन्ना शानदार कि बस गलांगे, "में समझ निं पाया, तकलीफ इन्नी हुंदी ऐ कि में सैह् निं सकदा।" पर यकीन ऐ कि प्रभु कुछ करे करदे हन, कोई तरीका, कुसी तरह, यकीन ऐ कि प्रभु कुछ करे करदे हन। जानदे ओ, ईमानदारी कन्नै, सच्चाई कन्नै जिसलै तुसां मुश्कल हालात च ओ, जे प्रभु तुं'दे कन्नै हन, जिसगी तुस जानदे ओ कि ओह् कन्नै हन, पर जे तुसां जानदे ओ, जे तुस जानदे ओ कि प्रभु कन्नै हन, कन्नै ओह् ही तुसां गी निर्देशत करे करदे हन, कन्नै तुं'दे गी यकीन ऐ कि उस मुश्किल दे विच बी तुं'दी रूहानी रूप बधे करदी ऐ। जिसलै तुसां मुश्किल दे दौर च ओ, कन्नै दर्द होए, बधदे होए, किशोर गी बी दर्द होंग, बधने च दर्द हुंदा ऐ। जिसलै तुसां ओहो जे हालात च ओ, जे तुस गलाई सको, जानदे ओ कि प्रभु गी तुसां पर यकीन ऐ, लगदा ऐ जि'यां सारी परेशानी खत्म होई गेई ऐ। प्रभु अल इक नरम मिट्टी ऐ जिस कन्नै ओह् सोह्ना कन्नै वधिया निर्माण करंग। तुसां गी कुछ दस्सना चाह्न्नी आं। मेरे जीवन च सारा कुछ खरा निं होया हा, पर असल च लगभग, पर एह् तुसां गी मजाकिया लगंग, ओहो जेही चीज जेह्ड़ी साढ़े कन्नै रस्ते पर हुंदी ऐ, जि'यां कि एह् कांफ्रेंस। मिगी इक बारी बी होटल दे अपने कमरे च जाइयै चाबी तो दरवाजा खोलने दा मौका निं मिलेआ ऐ, ना इक बारी बी निं। कन्नै इक बारी तां उन्हां साकी नोई चाबियां दित्तियां, कन्नै ओह् चाबियां कम्म निं करदी ही। हुन इस च दिलचस्प एह् ऐ कि जिसलै एह् खत्म होई जंदा ऐ, सारे लोक ताली बजांदे हन। कन्नै मेरा वक्त चंगा गुजरदा ऐ, कन्नै फिरी में होटल जांदी आं, कन्नै फर्श पर बेही जंदी आं, बैठक दी दीवार कन्नै, कि'यां कि अपने कमरे च निं जाई सकदी, कन्नै दस्सी बी निं सकदी कि एहो जेहा मेरे कन्नै किन्नी बारी होया ऐ। पता ऐ, होया होंग, मेरे सहभागी अपने कमरे च चली गे, पर में निं जाई सकदी ही। मेरे कन्नै केई साल गुजरे जिसलै में काफी यकीन कन्नै रेही सकदी ही, कोई समस्या निं ही। जित्थै मिगी कोई समस्या होई, में शैतान गी जवाब दिंदी, प्रभु दे भरोसे कन्नै समस्या खत्म होई जंदी। में झुंझलाई के मरने आह्ली ही, कन्नै आखर में फैसला कीता, ओह् प्रभु पर यकीन रक्खना ऐ, कन्नै जिसलै तक प्रभु उस तो दूर निं करदे, तां प्रभु ही उस तो पार करंग। प्रभु दे वक्त दा यकीन ऐ मिगी उं'दी अक्लमंदी पर बी, उं'दे तरीकेआं पर बी, कन्नै ओहो जेहा करने पर। सोचो केह् होंदा ऐ, असां सफर दे हर दिन दा आनंद लैंदे आं। साढ़ी मनचाही जरूरत पूरी होने पर साकी खुश होने दी लोड़ नेईं। असां इंतजार दा हर दिन बी आनंद च गुजारगे। असां सफर दे हर दिन दा आनंद लैंगे। साढ़ी मनचाही जरूरत पूरी होने पर साकी खुश होने दी लोड़ नेईं ऐ। असां इंतजार दा हर दिन बी आनंद च गुजारी सकदे हां। हुन में इसी गलांगी, मसीही दी परिपक्वता कन्नै साहस। खैर, याद रक्खा, चिंता समस्या दिखदी ऐ, पर यकीन समस्या सही करने आह्ले प्रभु गी अज्ज असां दे करदे आं, तां सच तुसां गी आजाद करी देंग। एह् हैन लॉय, कन्नै ओह् 9 साल दे हैन। उं'दी मां कन्नै प्यो निं हैन। ओह् दोए एड्स तों मारे गे, कन्नै लॉय बी HIV positive ऐ। उसगी कल्ला रौह्ना पेआ, जिल्ले तक के इक पड़ोसी कंबोडिया म्युनिसिपल कबाड़खाने च कम्म कन्नै रौह्ने दी जगह निं दित्ती। ते कन्नै कम्म। जरा सोचो, 9 साल दा बच्चा कबाड़खाने च प्लास्टिक कन्नै धातु दे टुकड़े चुक्कने दा कम्म करे, जिस तों खाने आस्तै कमाई सके ते अपने आप गी जिंदा रक्खी सके चंगी तरीके नाल। केह् उसगी बचाना मुमकिन ऐ? कबाड़ च इक साल तक कम्म दे बाद इक दोस्त उम्मीद दे हत्थ भाल घर दे बारे च सुनेआ, कन्नै लॉय आस्तै ठिकाने दी गल्ल पुच्छी, तां जवाब आया हा, अज्ज लॉय पूरे दिन कबाड़ दा कम्म करने दी बजाए स्कूल जांदा ऐ। उसदी जिंदगी म्हेशा आस्तै बदली गेई ऐ। जिसलै लोकी दिंदे हन, तां गै मुमकिन ऐ उसदा अनुभव उसगी बी होई चुकेआ होए। हमेशा तो असां गी प्रभु कन्नै लोकां दे प्रति एह् जिम्मेदारी मसूस होनी चाहिदी ऐ कि अस बस पैहे नेईं बंडा दे आं। अस च जवाबदेही दी गल्ल बी होनी चाहिदी ऐ। मिगी बी उन्हां जगहां उप्पर जाई के दिक्खना चाहिदा ऐ कि केह्ड़े जे कम्म असल च होआ दे हन, गिरजे बना दे हन, खूह खोदे गए हन। इस च असां सारेआं दा सैह्योग लगगा, कि'यां कि एह् कम्म साढ़े कल्ले दे बस दी गल्ल नेईं ऐ। जे अस इक बच्चे दी मदद करिए, इक बच्चा, परवाह निं, अनमोल होग, इक बच्चा प्रभु दी नजर च खास ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।